काजल, रोटी घाल दे, भूख लाग रही है। रोटी तो नहीं घालूं, मैं न्यू कहूँ थी, आज मैं अपने घरां जाऊंगी। क्यों? डॉक्टर ने बता राखी है अक घरां जाणा है? के बात? डॉक्टर बतावैगा जबे जाऊंगी, न्यू नहीं जा सकती मैं मेरे घरां। यो घर कोन्या तेरा? इस घर में तेरे पैर दुखैं हैं? तो सारी उम्र इसे घर में कमाया है, जे एक दो दिन अपने घरां जा आऊंगी तो तेरै जक आ जागी? तेरा तीसरे दिन का काम हो रहा है अक मैं घरां जांगी। 3 महीने 15 दिन हो गए अपने घरां जाए, घर क्या शकल भी ना देख घाली इतने दिनां में मैं। अर मेरी माँ की तबीयत खराब हो रही है। फिर मेरा जी लाग जाएगा? ओ तेरा जी ना, तेरे तै किते ना मन्नै निप्पल देणी। निप्पल दे दे तो भी बढ़िया है, रोटी की टूक घाल दे। ठीक सै, तो पड़ी है वा छोरे की, उन्नै ले लिए। अच्छा, छोरे की पड़ी है, बकवास करे जा सारी। मैं एक बार भाई खेत कान जाके आऊँ। फिर बाबू, या के बताण की बात थी, जा आण दे। बाबू, मैं न्यू कहूँ थी, मैं आज अपने घरां जा आऊँ तो दो एक दिन। जा आ बेटी। क्या था? देखिए, नाटण लाग रहा है खामखाई में, हर बात पे टाल मटोले करे है। अरे काम कौन करेगा? दो दिन आप ही कर लेंगे, बहू नै जाई कै दिन हो गए। मेरे पै रोटी कोन पुवै। तो तन्नै कित बनाणी है रोटी? नैना तै कह जाऊंगी मैं, वा बना देगी दो एक दिन। जिसा तू करे उसा नैना काम करे है। के कोन करती भाई बहू? सारा दिन तो इसके आगा आगा हांडे जाओ नौकरां की तरियां, अर पाछै मन्नै ये उलाहणे मिले हैं। देख लिया बाबू? बेटी तू जा आइए, यो तो न्यूए करी जागा। इस घर में तो या कोई बेच रखी है अगले ने? तो नैना की पढ़ाई भी तो है। भाई। ना, मतलब मैं तो थमनै फ्री की नौकर ठा गी और औरां का सारा का काम, न्यू थोड़ी होया करे। क्यां की फ्री की नौकर सै, ब्याह के ल्या राखी है। तो ब्याह के ल्या राखी हूँ। फिर? खरीद के ना ल्या राखी, या याद राख्या करो बात। जिद्दी ना करे, तेरी ताई पे बुआ ल्याऊंगा मैं। ठीक सै। क्या ना बाबू, और जे न्यूए करना तो मैं तो जाण के टाल मार दूंगी। खामखा पड़ोसियां कै हांडोगे, न्यू कहेंगे घर की बहू तो जा रही है अपने घर, अर म्हारे टूक पवा के लेके जावें। काल नै लड़ाइयां में उलाहणे आ जाया करें इन चीजां के। जे न्यूए बात तू सोच। तो टाल कर दूंगी मैं, मन्नै बेरा है तू घणा राजी कोनी। या के सोचेगी, रिश्तेदारी कोन बुरा मानेगी? ठीक सै, जा आओगी एक दिन। एक दिन देख ले, इतनी लड़ाई करने के बाद भी भाग आले नै न्यू कही एक दिन जा आइए। रहण दे खसमड़ा, मैं तो टाले कर दूंगी। टाले कर दे, बढ़िया है। रुसा दी होगी। कितै कोन रुसी, इसनै तो मना ल्यूंगा। न्यू बताओ, खेत में की करण जाओ? गेहूं तो मन्नै बुआ दिए थे। अरे नहर आ रही है, देख के आऊं हूँ। सांझ नै पाणी का वार भी तो है। राम बरस लिया, इब के पाणी का वार लगाणा जरूरी है? भाई दो आंगल बरस्या है, के पाणी लागेगा? ठीक सै, जा आओ थम। भाई। आगी पिंकी? हाँ, आगी भाई। ले बुआ, राम। राम राम बेटी, भगवान सुख शांति दे, परमात्मा जोड़ी बनाए थारी। ठीक सै? ठीक सूं, भी ना बताए, ना बता देती, अपने बेटे नै भेज देती, अड्डे पर लिया था तन्नै। ए बेटी, बस चाणचक देसी आगी मैं, कोई काम में ऐसा हो गया था। अच्छा। और? कोई टेंशन वाली बात तो ना है ना? ठीक सै सब किमे? हाँ, सब किमे ठीक सै बेटी, चिंता की किमे बात कोनी सी, बस नैना खातर आई थी। नैना खातर? हाँ। के हो गया, किमे कहवै थी के? कहवां तो किमे कोन थे बेटा, मैं न्यू कहूँ थी भाई, नैना के सुसराड़िया का फोन आया था। के कहते? वो ब्याह करण की कह हैं, वो छोरा छुट्टी आओगा इब अगले महीने। फिर ब्याह कर देंगे, के दिक्कत है? ज्यां तो आई हूँ मैं, मखा फिर कदे थम इतराज करो भई बिना ए कहे हाँ कर ली तन्नै। ए बुआ, हम क्यों एतराज करां थे भला? तू जाणे अर मेरा ससुरा जाणे, थम आपस में कर लियो बात। ले मैं तेरे चाय बना रही। हाँ, अच्छा, अच्छा, हाँ, बना ले बेटी। फिर ब्याह उड़ै करोगे के? भाई तू देख, ब्याह तो उड़ै करना पड़ेगा, और आड़ै करेगा? ये पाली पोसी ओड़ कर दी, मैं न्यू चाहूँ था इसे घर तै विदा हो नैना। भाई, या बात तो तेरी ठीक सै, अक तन्नै पाली पोसी सै, पर मेरे देवर जेठ ना मानदे, न्यू कह साढ़ै कवारी देहली रह जाएगी, छोरी ना आड़ै ब्यावांगे हम। चलो ना मानदे तो इब के करां? फिर थम एक काम कर लियो, हफ्ता क पहले आ जाइए भाई तू, सारा काम तो तन्नै ही संभालना है, भाती पाछै आ जाएंगे, इन बालकां नै समझा आइए, लत्ता कपड़ा ल्या के धर जाइए तू। काम कोन करना, खर्चा मैं लाऊंगा सारा ब्याह में। तो खर्चा की ए तो कहूँ हूँ, तेरे हाथ में सब किमे, देवर जेठ लगावां किमे कोनी, वो तो बस चौधर के भूखे सैं, न्यू कह सैं छोरी नै आड़ै ल्या के ब्याह, म्हारे भाई की देहली पे। उन्नै खाण नै मिल जाएगा ना उड़ै। हाँ, बेइज्जती भी तो करण नै खड़े सैं। बावला, मेरा जी ये जाणै सै। इसमें के दिक्कत सै भाई, भाणजा भाणजी माम्या का रह आया करें। मन्नै तो उनकै आगै हाथ भी जोड़ लिए थे, मखा मेरा भाई ए ब्याहवैगा उसनै, नाट गए, न्यू बोले हम के मर गए। अड़ियल हैं। देखूंगी नहीं कितना के करेंगे। किम्मे कोन करें, दारू पीणी उननै ब्याह में। हाँ। दारू का 1 रुपया नहीं दूंगा मैं। दारू वाले ने मैं बड़ने कोन दूं, बावला हो रहा है तू। फिर वो रूस रूस के भाजेंगे। भाजण दे, भाजेंगे, भाजे जाएंगे, न्यू के कोई भाजणिया बस का है किसे का। वो न्यू चाहवै है किसे तरह तेरा ब्याह बिगड़े। चाहवै तो न्यू ए है भाई, पर थारा साथ रहेगा ना, जब लग तो मेरा किमे बिगाड़ ना सकदे वो। चलो कोई बात कोनी। फिर नैना के सासरिया तनै बात कर ली के सारी? होगी बात, उनका फोन आया था, जब तो मैं आई सूं, मखा मैं जा के आऊंगी, अगले महीने छुट्टी आओगा वो बटेऊ। फिर ब्याह भी कढ़वा आ। ब्याह ते भी तन्ने चलना पड़ेगा, तू ए कढ़वा के आइए। ठीक सै, चाल पड़ांगे भंडारी धोरै। और ब्याह कढ़वा लेंगे। कढ़वाना के है, वो बसंत पंचमी का अणबूझ सा हुआ है, उसे दिन कर द्यां। हाँ, और के, वो तो तन्ने ज्ञान है भाई, मन्ने के बेरा के के करना, के ना करना है, मैं तो आप बिचली पड़ी सूं जमा ए। किमे कोन बिचलना, सारा काम मैं आप संभाल लूंगा। ठीक सै। बहू के देख के चा चढ़ रहे। यार, के ज्ञान करेगी, फोन ने देखे जाएगी, घर ने देख लिया कर इसने। यार, फ्लिपकार्ट पर ड्रेस देखूं थी, ऑफर आ रहा था। यार, मन्ने एक बात की चिंता खाए जा। किस चीज की? यार, तू मन्ने छोड़ तो नहीं देगी कदे? पागल हो रहा है के? या दुनिया मेरे आगे कट के मर जाओ चाहे, पर मैं तन्ने ना छोड़ूं। पक्का? तू किसी चीज की टेंशन मत लिया कर। जिस दिन न्यू आया ना, मन्ने तेरे में तै अर किसी और में तै कोई चुनना पड़े, तो सबसे पहले तेरे कानी हाथ करूंगी, और कानी तो देखूं भी कोनी। मन्ने जिब तू मिली ना, जिब मैं सोचा करदा, अक देख, मेरी कितनी किस्मत बढ़िया है, जो मन्ने इतनी सुथरी, संस्कारी, घणी बढ़िया छोरी मिल गई यार। पर फिर मन में न्यू भी आ जा है, जै या मन्ने छोड़ गई, तो मैं फिर के करूँगा भाई? ना, ना छोड़ूं मैं तन्ने। तेरे गेल तो मन्ने बहुत घणे सपने देख राखे। हर एक सपना पूरा करना मन्ने तेरे गेल रह के। यार, कईयां ने देखा है ना, कदे छोरा धोखा दे जा है, कदे छोरी धोखा दे जा है। ये लव मैरिज ना 90% न्यूए खराब हो जा है। पर अपनी तो लव प्लस अरेंज होगी। घर क्यां ने मना लेगी? मान जावेंगे, आज ना तो कल, सब अपने बालकां की खुशी देख्या करें। यार, एक बात बता, जे नहीं माने तो? जब की जब देखांगे, पर तन्ने ना छोड़ूं मैं, वादा करूं इस चीज का। इसका मतलब तो फिर तू जे घर के नहीं माने तो ही मेरे ते ब्याह करेगी? हाँ। बोल यार, न्यू नैड़ मारण ते कोन काम चाले, हाँ या ना में जवाब दे मन्ने। देख, आगे किसने देखा, भगवान पर अपना जरूर मिलावेगा। जो सच्चा प्यार करया करे ना, भगवान उन्हें अलग करके राजी कोन्या। यार, देख लो। मैं करूँ तो सच्चा प्यार हूँ। चलो, मन्ने भूख लाग रही है, मोमोज खवा के लेके आओ। तो यार, चल लांगे थोड़ी देर और, फिर घणे आदमी पावेंगे, बतलाया जावे कोनी। सेक्टर 2 में चालें, वहां पे बिल्कुल शांति पाओगी, वाड़े खा के आओगे। तो दुकान वाला तो पावेगा। तो वो के थमने देखेगा? किसे हो, बाहर बैठ जावेंगे अपन। चलो। चलता हूँ। छोरी रे मन्ने रे मार गई, कर वा ऐसी कार गई। छोरी रे मन्ने लाल रे पीला जम्फर उसका दिखे फूलझड़ी। भाभी, राम राम। राम राम देवर। के बात, दिखदा कोनी के, टक्कर मारेगी? ना, थोड़ा ओल्हे से में दिखता कोनी माणस, सीधी जाण लाग रही थी मैं। अच्छा। हाँ। मैं एक बात बोलना चाहूँ था भाभी, बुरा तो नहीं मान जाएगी? के बात? मोड़ बंधवाओगा के? बात बता दे ना सीधी सीधी। ए भाभी, मैं मोड़ की कोनी कहंदा, कोई घणी गहरी बात सै, अर वा बताऊं तेरे आगे। देख देवर, जे इतनी ए गहरी बात सै ना, तो घर नै आके बता दिए। न्यू गली में टोकणा अच्छी बात कोन्या। इब खामखा 100 माणस देखेंगे, मैं उरे खड़ी होकर बतलाण लाग रही तेरे तै, अर खुले मुंह। भाभी, कोई कोनी आंदा जांदा गली में, सुन्नी गली पड़ी है। मैं न्यू कहूँ था, आज मैंने नैना देखी थी। तो नैना तो रोज कॉलेज में जा है, देख ली होगी आती जाती, इसमें कौन सा बड्डी बात सै? ए भाभी, तेरे में तो दिमाग कोनी। मन्ने वा किसे छोरा गेली बतलांदी देखी थी पार्क में, और थोड़ी सी अजीब सी बात करें थे, अजीब तरीका में बैठे थे। देख संदीप, मन्ने मेरी नणंद पे खुद ते भी फालतू भरोसा है और मन्ने अच्छी तरियां बेरा है, वा म्हामने धोखा कती नहीं दे सकती। जे कोई बात कर भी रही थी तो कर रही होगी कोई काम के बारे में, क्लासमेट होगा उसका, नॉर्मल दोस्त तो बने जावें आजकल, या कोई घणी बड्डी बात कोन्या। तू जो कहो ना भाभी, वा बात तो ठीक सै, लेकिन मन्ने थोड़ा सा अजीब सा लग गया, समझा दियो। फिर भी बालक सै, दिमाग तो भटक जाया करे। ले, तेरी बात ठीक सै, तन्ने बता दी अर मन्ने सुन ली, बाकी मन्ने बेरा है, इसा वा कुछ गलत ना करे। ठीक सै देवर। ठीक है तो। माँ, राम राम। राम राम बेटा, ठीक सै? किस टाइम I? मन्ने तो कई देर होगी आई नै। और ठीक तो है ना घर में सब? हाँ, सारे ठीक सै। के बात है? न्यू एकदम तै आगी, बताई भी नहीं रे। ए, मैं तो काम आई थी, तेरे ससुरा का फोन आया था, अक ब्याह करांगे अगले महीने में, जब तेरे मामा तै बात करण आई थी। माँ, इब्बे के तगाजा है, कह दे उनतै कि इब्बे छोरी पढ़े सै, 3 साल पहले तो ब्याह ना करूं। ए बावली बेटी, मैं न्यू सोचूं सूं, मेरे भी सिर तै भार उतर जाएगा यो, अर ब्याह थ्या कने फराम होंगे, आजकल का टाइम कोन्या बेटा। क्यों माँ? अर बतेरी पढ़ ली। इब तन्ने मैं इतनी भारी लागण लागी के, जो मन्ने टपाण ते तैयार हो रही है? मैं टपांदी कोन्या बेटा, तन्ने बेरा स्याणा बालक हो जा ना, जब माँ बाप ने चिंता होए जाया करे सै, अर अगले का जी करेगा तो पढ़ा लेंगे। कोई ना पढ़ाया करे माँ, आगे जाके सब न्यू सोचा करे, आगी म्हारे घर में काम करण ताई। अर माँ, मन्ने मेरी पढ़ाई पूरी करनी है, इब ना करना मन्ने ब्याह। क्यों ना समझ रही तू? मैं तो समझ रही सूं, यो समाज तो कोनी समझदा। वो तेरे काके ताऊ मेरा नास म डंडा दे रहे हैं, अक छोरी ने ब्यांहदी कोनी, उड़ै छोड़ दी ले जा कने। उनते के मतलब हमने? मैं नाना घर रहूं हूँ, ये पाले हैं मन्ने। तो पाले तो सै बेटा, सबने बेरा है, पर स्याणी होगी तू इब, इब तो ब्याह करना पड़ेगा। माँ, स्याणी तो होगी, तन्ने मेरे पे भरोसा कोनी के? मैं इसा कोई काम ना करूं जिस पे तेरी इज्जत ते बात आवे। करे तो कोनी बेटा, चल कोई बात ना, तेरे मामा तै बात करूंगी, देखां के कहवे है वो। वो तो न्यू कह था बेबे कर लिए, इब तू नाटे है, अगले ने के जवाब दूं मैं? मेरी पढ़ाई पूरी होण दे माँ एक बारी, फिर मैं नाटूं कोन्या। थोड़े दिन रुक जा नै, मेरे कहे तै करके देख ले उनतै बात। ठीक सै, करूंगी देखां बात। अर ब्याह तो बेटी करना पड़ेगा। आजा, कित जा तू ही उल्टी है। कित्ते ना जाती माँ। आजा तो। टेंशन कर दी तन्ने तो मेरे। किमे टेंशन कोनी। के करो जी? चाय बनाऊंगा यार। ओहो, मन्ने ना कह देते, मैं बना देती, बता थम लागे चाह के। तेरे ती सवेरे बताई थी, तैने बोली मेरा सर दुखै है। मैं चलो कोई नहीं, सर दुखै तो मैं बना लूंगा। तो सर ए तो दुखै था, चाह पानी का तो कर सकूं हूँ मैं। तो फिर क्या हो गया? मन्ने बनाई, तन्ने बनाई, बराबर ए बात सै। ठीक फिर सै भी तो। हाथ बटा दूं तेरा, क्या दिक्कत? लासी आ गई के? लासी है तो। अच्छा, ठीक सै। ये है ना, थोड़ा तेरा हाथ टाइट राखिए। के बात है? हाथ टाइट राखने के नया चूड़ा पहरा हुआ मेरे हाथां में? चूड़ा तो पहरा जाएगा, पर तेरे हाथां में नहीं, मेरी भाण के। अर तू भी ले आई, तन्ने कौन नाटै है? अच्छा, ये समझ में आई, नैना की बात कर रहे हो के? और? फिर इसमें हाथ टाइट राखण की के बात सै? अपने ले दे के तेरे एक ए भाण सै, अर मेरे एक ए ननद सै, अर एक ए बुआ है, तो इसा ब्याह करांगे, सारे गांव गुआंढ में रुक्का पाटेगा। तो पागल, खर्चा भी तो आवै सै, वो भी देख ले। कोई बात ना, खर्चा तो नुए आता रहा करे, और कोई बेफिजूला खर्चा आवे तो हम सोचां भी, यो तो अपनी मान का खर्चा है, और इसा सर ऊंचा हो जाएगा, इसा बढ़िया भात भर देंगे जिसने सोची भी नहीं होगी। अरे एक बात और सै, बुआ नू कहिए, फेरे उड़े ही करूंगी। तो कोई बात ना, उड़े कर लेगी, हमने के इतराज होया? हाँ, उड़े ही करेंगे। बुआ इसे बात खातर तो आई थी आड़े। जुकर बुआ और बाबू कहेंगे ना, मैं तो नुए कर लूंगी। मैं क्या इस चीज में नाक ना छाटूं। ते क्या न छाटेगी? तन्ने ही बेरा है, कितनी लाड कोडा तो राखे तू। और के, देखिए, खालती तो छोटी सी थी अपने खातर, अर इब ब्याह थ्या के चली जागी, बेरा ना। और सारी चीज तो इब उसने बनानी भी ना आती, काल तै सिखाण लागूंगी, बढ़िया तरियां सीख जाएगी रसोई बनाना भी। किमे कोन सिखाणा, आप सीख लेगी। ना, आगे जाके उसने नू गाल ना सुनवाऊं मैं, अक तेरी भाभी ने किमे ना सिखाया, क्योंकि सबने बेरा है, अब मेरे धोरे रही है बचपन तै। तो रही तो है, इब काम का लगाओगी ना, तड़के तन्ने कह देगी वा। मन्ने के कह देगी? और के, कोई भाभी ने काम का लगा दी मैं। तो इब तो बुआ ने भी बेरा है, ब्याह लुवा लिया, थोड़ा बहुत तो काम सिखाऊंगी। अरे इसी ढाला ना सिखाऊं मैं उसने, जो उसने बुरा लागे। आराम आराम तै सारी चीज सिखा दूंगी। ठीक सै, तो छान ले चाल, हैं? चल, मैं ले आऊं। बाबू ने और देखियो, बैठक में बैठे हैं अक बाहर जा लिए। आड़े हैं सारे। ठीक सै। बाबू ने बनवाई थी चाह। ये पजामा भी छोटा हो गया, नया लेना पड़ेगा। नैना। हाँ मामा। कॉलेज में कोन गई आज? ना, आज कॉलेज की छुट्टी थी, आज ना गई। तेरी माँ ती के कह दी तने? माँ ती तो कुछ ना कही मामा, नुए कही थी बस मेरी पढ़ाई पूरी होण दे, इब मैं पढ़ू हूँ, मेरा मन ना है इब ब्याह करण का। तो बेटी, तेरा रिश्ता कर रख्या, और वो छोरा एक महीना में छुट्टी आ जाएगा, बेइज्जती कोनी होगी? मामा, तमने मैं ना सुहाती ना किसे ने भी, तो नू कह दो कि मर जा किते जहर खा के, ना पाली जाती म्हारे पे तू, बोझ होगी है म्हारे पे, या बात कह दो ना मने। हाय, के बोलण लग रही है तू? सही कहूँ मामा। पाल पोस के और बड़ी नुए करी थी तू। इब तू भी पीछे लाग गया, पहले मेरी माँ थी, इब तू भी नुए हो गया। मैं नू सोचू थी, कोई ना, मेरे मामा, भाई, भाभी मन्ने समझेंगे, पर ना, तम भी ना समझते। अर जे नहीं ए राखणी थी, तो क्यां तै ल्याए थे मन्ने याड़े मामा? तो बेटी, तू किसी बात करण लाग रही है? सही। हमने तू भुंडी लागे है के? भुंडी लागू मामा, इसते बढ़िया तो मेरे चाचा धोरे रह लियो और ब्याह दे मन्ने दारू पीले के, पड़ी रहूं उड़े, हो जाऊं और दुखी, ये दिन तो ना देखने पड़ते। मैं नू सोचा करती, मेरा मामा तो कम मन्ने समझे है। नैना, एक बात बता, किसकी बेटी घर ना रही है? ब्याहणी तो सब ने पड़े है। तो मामा, मैं के नाटू हूँ, ब्याह दियो, पर इब मैं ना चाहती, अर ना रहना चाहती मैं घर ने भी बस। तू नहीं चाहती ने, तो रिश्ता तो हो लिया, ब्याह और 6 महीने पाछे कर देंगे, कह दूंगा मैं फोन करके। मन्ने तो 2 साल का टाइम चाहिए, 6-6 महीने में नहीं। फिर तम 6 महीने पाछे मन्ने दुखी करोगे, फिर वो है। मेरी बात सुन, आड़े तो लोग हमने कहेंगे कि छोरी सुवासण हो रही है, उड़े तेरी माँ ने कहेंगे, के अच्छा लगेगा नू? तो कह दियो ना, मेरी छोरी तैयारी कर रही है, पढ़ने लाग रही है, ना कह सकते के मामा? मेरे खातर इतना भी ना कर सकते? मतलब इन गांव वाला की मानोगे तम, अपनी भाणजी की ना मानो? इस तरह रिश्ते बेटी बार बार ना मिल्या करे, समझण की कोशिश कर तू। मन्ने इसी रिश्ता की जरूरत ना फिर मामा। बढ़िया परिवार है और सारे नौकरी पेशे आले हैं, मौज मारेगी सारी जिंदगी। मामा, जे मैं नौकरी लागी ना पढ़ लिख के, तो भी मैं मौजें मारूंगी। बस फर्क इतना होगा, वा मेरी मेहनत होगी। और ईब नू कह देंगे कि हम लाग रहे हैं, म्हारी तनख्वाह पे जीवे तू। या कौन सी बात होगी? अर तू नू ना सोचे कि तू म्हारी किम्मे कोन लागदी, अर तेरे बारे में हम किम्मे नहीं सोचते। मन्ने बेरा है, तू थोड़ी सी गुस्से में है, शांत होके इस बारे में सोचिए। ना मामा, मन्ने सोच राख्या है, अर तम समझो मन्ने, जो मैं थारे बारे में सोचूं ना, वो पूरी कर दो बस। नू मत कुहाओ कि मैं गलत सोचा करती थारे बारे में। नैना, छोरी बालक बुद्धि करण लाग रही है, बेरा कोनी भविष्य का। कोई बात कोनी, मेरी बात टाला कोनी, मान जाएगी या। डिम्पल। ओ। घर की गाड़ी कोनी, घणे सपने ना देखे मैं बैठण के। ओ मेरा भाई, मांग के ल्याया सूं ब्याह शादी खातर। अच्छा, ब्याह शादी खातर किसके है? तन्ने कोनी बेरा, भात की तैयारी कर ले। काका, मेरा ना बुआ ना मेरा बाहण है, मैं किसके भात की तैयारी कर लूं? तू खामखा ही न्यूए बैकड़न ला रहा। बाहण तो मेरे भी कोनी, लेकिन बुआ आली छोरी कोनी नैना, उसका रिश्ता कर दिया, उसका ब्याह अगला महीना। अच्छा रे, या बात तो दिमाग तै उतर गई थी। कोई बात कोनी भाई, बहुत खुशी की बात बताई तन्ने। ठीक सै। अरे ठीक तो सै काका, किमे लत्ते का लिया, इनमें चलेगा? अरे मैं ले आऊंगा 2 दिन पहले, ठीक सै। घणा डरे ना, अर कांधा उतारा कर, नहीं डट जाऊंगा 2 दिन। ओ मन्ने बेरा है जिसा तू सै, भुलक्कड़ आदमी। भाई, तू न्यू करिए, मेरे धोरे फोन करता रहिए मैं बीच को, और चल लांगे। बटेऊ के काम करे है? बटेऊ तो भाई नू कह है, आर्मी में लाग रहा है। ओहो, छोरी ने भाई सुख हो जाएगा साबत उम्र का। सुख तो हो जाएगा यार, लेकिन तन्ने बेरा है, घर तै चली जाएगी तो रौनक खु जाएगी यार। भाई, बाहण बेटी किसकी रही है घर ने? आज नहीं तो तड़के जाना जरूर पड़ेगा। भाई, जाना तो पड़ेगा, फिर भी नैना का एक अलग ही वो है यार। न्यू है भाई, कोई बात कोनी। इन बातां ने छोड़, न्यू बता आजकल के करण लाग रहा है तू, के चल रहा है? भाई, मैं तो व्यापार करण लाग गया, भेड़ बकरी ले आऊं अर बेच दूं हूँ। ओ काका, जिसी हाइट सै उसे पशु लेण लाग गया। न्यू बता, पहले भैंसा करया करता, उसमें के मुनाफा कोन था भाई? अरे उनमें नुकसान हो जाया करता। अरे बकरी ब्याजे, भेड़ ब्याजे, चार चार बच्चे ले आओ, तीन तीन ले आओ, ठीक सै। तन्ने क्यां का ज्ञान कोनी, जब पार्टनरशिप में आंदा हो तो बता दिए। ओ मेरा भाई, मैं तो हाथ जोड़ूं, मैं कोनी आंदा। मेरा तो अपना प्राइवेट काम बढ़िया है। चिंता ना करे, किस दिन चालना उस दिन मन्ने बता दिए, ठीक सै। तो तावळ क्यां की लाग रही है, न्यू भाजू भाजू रहा। अरे वा गाड़ी आ रही है, वा पांच सात भेड़ बेचनी है। अच्छा रे, ठीक सै संदीप, आ जाइए। आहो। क्या हो गया, भुंडा मुंह क्यां तै कर रही है? सुन। हाँ। मन्ने तेरे ते एक बात करनी है। फिर बोल, इतना शर्मावै क्यां तै है बावली भी, इतने दिन हो गया आपां ने। शर्माती कोनी, बात एक कुछ इसी है, मन्ने गलत मत समझिए बस। अरे तू बता यार, मैं तन्ने गलत क्यों समझूंगा जब तू गलत है ही नहीं। अगले महीने मेरी सगाई है। रिश्ता तो घर क्यां ने पहले देख राख्या था, अर फिर 5-6 महीने में ब्याह। यार, इसा मजाक मन्ने जमा ही पसंद कोनी, जिसा तू करण लाग रही है। कसम तै प्रतीक, झूठ ना बोलती मैं। यार, कर दिया ना वही काम जिसतै मन्ने डर लाग्या था। अर मन्ने तेरे ती कही थी यार, तू के बोली? ना, चाहे कुछ हो जाओ, घर के मानो चाहे ना मानो, मैं तेरे ते ब्याह करूंगी। इब कित गई वो बात, कित गए वो वादे, कित गई वो कसम? बोल। यार प्रतीक, सुन तो, मैं के करूं? इसमें मेरी के गलती है? तो मेरी के गलती है यार? मन्ने तो घर क्यां तै बहुत नाटी थी। माँ ने कही जब मैं नाट गई, मामा ने कही जब भी मैं नाट गई। बार बार मैं कहवे थे। तू नू बता, मेरे ते प्यार करे ना? मैं तेरे ते बहुत घणा प्यार करूं, पर घर के। घर क्यां ने छोड़, चाल आप इबे चाल के ब्याह कर लेंगे। ना प्रतीक, उनकी इज्जत। बस यार, मन्ने लग गया बेरा तू मेरे ते कितना प्यार करे है। प्रतीक। अर एक बात बताऊं, जब तू मन्ने छोड़ के खुश है ना, तो मैं भी तन्ने खुश ही देखना चाहूँ हूँ। जा, जी ले तेरी जिंदगी। प्रतीक, ना, कोन्या मैं तन्ने छोड़ के खुश हूँ। मैं तो तेरे गैल पूरी जिंदगी बिताना चाहूँ हूँ। तो फिर बिता ले नी यार, मैं भी तो यही बात कहूँ हूँ, तन्ने घर के भी चाहिए और मैं भी चाहिए, दोनों काम कोनी हो भाई। उन्हें मैं पाल राखी हूँ, क्यूकर? पर तू टेंशन ना लेवे, मैं कुछ ना कुछ करूंगी, तन्ने तो छोड़ू नहीं मैं, चाहे मन्ने मरना पड़ो। क्यों मरना है रे? मेरी बात मान ले यार, चल अभी शादी कर ल्यां। प्रतीक। घर के ही मान जाएंगे बाद में, कोई ऑप्शन कोनी फिर उन पे। इब्बे नहीं, मन्ने बेरा मेरे घर क्यां का, ना माने वो बाद में, मरण के हालात हो जाएंगे उनके। तू टेंशन क्यों ले रहा है? मैं तेरे गेल खड़ी तो हूँ। खड़ा खड़ी यार, तू ब्याह करण की कहवै है, छोटी बात कोनी आ। इब्बे सगाई ए तो होगी अगले महीने में, ब्याह तो ना हो ना, ब्याह मैं तेरे ते करूंगी। सगाई आधा ब्याह हो जा पागल। तू चुप हो जा, मैं तेरे ते वादा करूँ हूँ, ब्याह करूंगी ना तो सिर्फ तेरे गेल। देख ली यार, मैं मर जाऊंगा तेरे बिना। मन्ने तेरे ते वादा करया है, अर ये झूठा कोन्या। ध्यान राखिए अपना। माँ। नैना, ठीक सै बेटा? ठीक सूं, तू ठीक है? मैं तो ठीक सूं, तू चाणचक दे क्यूकर आई न्यू? न्यू आगी कॉलेज में तै सीधी, ना मैं किसे तै बता के आई। क्यां तै लड़ाई लड़ोई कर ली? लड़ाई की बात ना माँ, देख मैं तन्ने साफ सीधी बात बता दूं, मन्ने ना करना उस छोरे गेल ब्याह। ए बावली बेटी, इसे इसे रिश्ते बार बार मिले है के? छोरा अच्छा नौकरी लाग रहा, सारी उम्र मौज मारेगी। नौकरी क्यां में लाग रहा माँ, वा तो देख, खामखां की किते गोली लागी ना हो गया शहीद, मेरे और कलंक पूतेगा, के होगी विधवा। बेटी, ये तो कर्मां के लेख सैं सारे, के सारे मरैं सैं। ना माँ। या दुनिया लाग रही फौज में। मैं ना रह पाऊँ उसके गेल खुश, और ना करना मन्ने गेल ब्याह। मैं प्यार करूँ एक छोरे तै, और मेरे मामा के गाम के सारे रहवै है, मेरे गेल पढ़्या करे, प्रतीक नाम सै उसका। किसी बात करण लाग रही है तू? शर्म आवै तन्नै? माँ के स्यामी ऐसी ऐसी बात कर दे। तो माँ तै बताऊंगी, छोरी की माँ ए दोष होवै। जे तू मन्नै पहले ही पूछ लेवै ना तो यो मौका ही ना आवै। तो मैं बताऊं, जे तमने मेरा ब्याह ऊ गेल ना करवाया ना, तो वो भी और मैं भी मर जावांगे दोनों के दोनों, पर किते और ब्याह ना करे। नैना, यो इज्जत का सवाल है बेटी, और रिश्तेदारी का काम है। इब उन्हें के जवाब दूंगी मैं, और क्यूकर नाटूंगी? मैं तो शुरू तै ही नाटूं हूँ, इब मेरे लेखे चाहे किमे भी जवाब दो, पर मैं उस गेल ब्याह ना करूं। जे मेरे गेल घणा हंगा करया ना, तो मेरे तै भुंडा कोई नहीं होगा माँ। हद कर दी बेबे तन्नै तो, तेरै माड़ी सी भी शर्म कोनी, कितनी बोलण लाग रही है। अक मैं के कहूँ मेरी माँ नै? ये पहलड़े भी तो आदमी थे, माँ बाप ढूंढ्या करदे ना, उस्से का ब्याह करवाया करदे। इब थारी बेरा ना के पसंद चाल रही है या? तो मन्ने फौजी गेल ब्याह ना करना माँ, मैं उस गेल खुश रह पाऊंगी प्रतीक गेल है, ना कि फौजी गेल है। वो फौज में रहेगा, मैं घर में पड़ी रहूंगी। हर वक्त वो या चीज सतावेगी कि किमे हो ना जावै उसके। दुखी होण तै बढ़िया न्यू ए है, बिना काम धंधे आले गेल ब्याह कर लूं। अच्छा, कमा कै ना खुआवै तन्नै, रोज दारू पी कै लट्ठां तै तोड़ै है, उसके गेल जागी तू? वो करे है तैयारी, लाग जा किते मास्टर मुस्टर, और मन्नै ना करना ब्याह। और माँ, इब भी सोच समझ लिए। ना मन्ने मरी नै देखी। ना, ना। जाऊँ मैं मामा के। बाबू। हाँ बेटी। यो पाणी गरम कर दिया मन्ने आरे पे, अर नहा लेते एक बार थम। हाय, तू किम्मे बात कोनी बोलदी। तन्ने तो मेरे घर पे बेटी बन के आणा था। तो बाबू, अगर मैं थारे घर में बेटी बन के आ जाती, तो बहू किसके घर में जाती? किसे और के घर में। सही कहा। और बेटी, मेरे इस घर में करम बहू वाले लिख रखे थे। बेटी, करम तेरे नहीं, करम तो म्हारे बढ़िया थे, जो तू म्हारे घर ना आई। बस ना बाबू, कितनी की बड़ाई करोगे? तड़के चालू हो और सांझ ती मेरी बड़ाई ए करे जाओ हो थम तो। मैं न्यू कहूँ थी नहा ल्यो, फिर यो पाणी सीळा हो जागा, इतने में ताती ताती रोटी बना दूँ, फिर रोटी खा लियो। बेटी, सारे काम बड़ाई के तो करे है तू, जिद्दे करां हां। फिर ये तो मेरे फर्ज हैं बाबू, जो ना करूंगी तो आगे जाके नरक नहीं भोगूंगी। वाह बेटी, मान गए तेरे संस्कारां ने। अर डिम्पल आ लिया के? हाँ, वे तो भीतर ही बैठे हैं। खा ली रोटी उसने? ना, वे न्यू कहते पहला बाबू ने खवा दिए, फिर पाछे मैं खा लूंगा। वो छोरा भी कोन मानना भाई। ठीक सै बेटी। नहा लो। तेरे वे चार पांच सूट तो दे आई थी मैं सीमणे, और बता दिए कोई और सूट पसंद आ रहा हो तो दवा ल्याऊंगी बाजार में तै, हैं? ना भाभी, मन्ने किमे ना चाहिए। बेरा ना तम क्यों ना मानते, मेरे मन की तो सोच ल्यो, मेरा मन ना चाहता इब्बे ब्याह करना। चल सारी बात छोड़, मन्ने तू न्यू बता, तन्ने कोई और पसंद है? ना। या तेरा ऊँ मन ना मान रहा, या कोई और बात हो, तू मन्ने तो बता सके है। चल और किसे ने नहीं बताती, कम से कम मेरे ते तो शेयर कर। बस भाभी, न्यू ए जी ना करता, पढ़ाई करण का मन करे है, आगे वो ना पढ़ावे। ना। लाडो, बात कर ली सारी, तेरे मामा ने भी अर बुआ ने भी, सारी बात कर ली अगले ते। वो तन्ने दाऊं तरियां पढ़ा देगा, अगर तू नौकरी लागना चाहोगी, नौकरी भी लगवाओगा, अर आगे जाके तन्ने नौकरी करण भी देगा। भाभी, मन्ने वो छोरा ए पसंद कोन्या। लाडो देख, छोरे में तो कोई कमी है कोन्या, मन्ने खुद भी देख्या है अर घरक्यां ने भी देख्या बाड़ा है, सारा सौदा देख लिया हमने। पर तू मन्ने अपने मन की बता तो सही, और कोई दिक्कत परेशानी हो या तेरा ऊँ जी नहीं करता? जी तो भाभी ऊँ ए ना करता। अर रही बात छोरे की, छोरा थमने पसंद है, मन्ने नहीं। रहना मन्ने पड़ेगा पूरी जिंदगी, थमने नहीं। वा बात मैं तेरी समझ गई, पर तू एक बात समझण की कोशिश कर। आज तू कोई गलत फैसला ले लेवेगी ना, तो आगे जाके ने न्यू कहण जोगी ना होवे अक भाभी, थमने मेरा रिश्ता करया था, थम देखो इस चीज ने। अर अगर आज माँ बाबू तेरा रिश्ता करेंगे या फिर बाबू अर बुआ देखेंगे ना, तो कल ने तू इनके टक्कर तो मार सके है ना, अक ल्यो, थारी पसंद अच्छी ना पाई। करम फोड़े पाछे कोई ना कहा करे कि हमने भूंडा टोया था या अच्छा, सारे हाथ जोड़ लिया करे। देख बेटा, अपने बड़े इंसान है ना, वे अपने तै अच्छा ही करेंगे, माड़ा ना करें कद्दे भी। लेकिन फिर भी अगर तन्ने इतनी परेशानी है, तो मैं बाबू तै बात करके देख लूंगी। हाँ भाभी, कर लिए बात। मामा पर तो मन्ने जो उम्मीद थी ना, मामा मेरी ना सुनता। मामा भी के सुनेगा, वो भी समाज ने देख के ही चाल रहा है। तू चिंता ना करे, हम नैना का पूरा ध्यान रखांगे अर ब्याह का एक दो दिन पहला भेज देंगे। ना भाई, मैं छोरी ने लेण आई सूं, अर तन्ने बेरा से इसका, या किसे छोरे ते प्यार करे है, खामखाई काल ने पां ठागी छोरी, तो काला मुंह हो जाएगा मेरा भाई, इसने भेज दे। मैं कोन मानदा इस बात ने, नैना इसा काम कर सके है, नैना गलत कोनी हो सकदी। भाई, कोई और बतावै ना, तो मैं भी कोनी विश्वास करूँ इस बात का। वा खुद जाके मन्ने बता के आई से, जब वा ब्याह ने नाटे थी, और उड़े तो रूस के भाजी आई है कि मैं यो ब्याह करूँ ए कोनी, एक तलाक तै। अर भाई, धमकी और दे के आई है मन्ने तो, अगर जो यो ब्याह करया ना मेरा, मैं किमे खा पी के मर जाऊंगी, मेरा काला मुंह हो जाएगा भाई। मेरे भी समझ में कोनी आंदी, ये भाभी के करां? के तो अगले ने जवाब दूं मैं, हैं? जिद्दे नाटे थी के या? जब नाटे थी या, अर के मेरे सुसराड़ियां ने जवाब दूं? देवर जेठ सुनेंगे तो मेरे सवाद और लेंगे। अक देख बेटी माम्या के छोड़ राखी थी, के लखण करे हैं इसने। म्हारी बेइज्जती कोनी होगी के? फिर? दोनों जगह, आड़े भी अर उड़े भी। बोले, बिगाड़ दी छोरी, न्यू कहेगा सारा गाम। कहेगा भाई, इसने दिखदी तो कोनी या बात। तू एक काम कर, इसने मेरे गेला घाल दे, और उड़े दाब दड़ रहेगी इसके परिवार की। तेरे पे भी उलाहना कोनी होगा इस बात का। छोरा कड़े का हो, मैं बात करके देखूं सुसरे तै। छोरा अपना गाम धोरे का ए बतावे है, गुआंढी हूँ हो गया, हो जाएगा रिश्ता उसका। कॉलेज में किते बोलचाल हुई इसकी। कॉलेज का ए बतावे, प्रतीक नाम है। करड़े काम कर दिए भाई, सोई गाम का। खिलाया का नाम कोनी, रुआया का नाम हो गया म्हारा तो। के करां भाई, मेरा तो जमा कालजा पकड़या जा रहा है उस दिन का। हम के मांग राखां इसने। ब्याह सिर पै आ गया रे, हैं, ना अगले नाट सकदे। मैं तो कांध बिचाळै अर लाठी बिचाळै आगी, ना छोरी कानी देखूं, उसकै कानी देखूं। तू सही कह है, इसने ले जा अर चौकसाई रखांगे। एक बार ब्याह देंगे ना, के बेरा मान जा। हाँ, ले जाऊंगी भाई इसने मैं, कोनी छोड़ के जाऊं, मैं जिब्बे आई हूँ। ठीक करे तन्ने। हाँ। आड़े घणे रोले ना करिए, भुला भुला के ले जाइए। मैं ना तो बहू नै कहंदी अर ना छोरे नै कहंदी, तेरे तै ही बताऊं, दोनों बाहण भाई बतलावां अपना। ठीक सै। हाँ। कहो तो मैं भी चलूं। चाल, और अच्छी बात सै, किते ओड़े मन्नै इन्नै बिना जाणा पड़ जा तो तू रुखाळी तो कर लेगा घर नै। छोरा बहू फेर आ जांगे बात लेकै नै, अर ना फेर बीच में चक्कर मार जाइए, 10-11 दिन पड़े ही बे। इब तो कोनी चाल्या जा, वो टूमां की साई दे रखी है अर लत्ता कपड़ा लेणा है, फेर इनका शक हो जाएगा डिम्पल आर का। अभी बाबू क्यों गया? हाँ। कोई बात ना, फेर मैं इसने ले जाऊंगी। हाँ। मैं फोन करता रहूंगा फेर। ठीक सै, आ जा फेर उसने कह छोरी ने। बुआ राम राम। राम राम बेटा, ठीक सै के? मैं तो ठीक हूँ, के बात है? सवेरे 9 आली में आई थी, इब 12 आली में जाण लाग री है। ए बेटा, तन्नै बेरा सै, फुर्सत तो कोनी इतनी, नैना नै लेण आई थी। अच्छा। और ब्याह का काम सै, उड़ै कोई करणिया कोनी नै। हाँ, हाँ, डिम्पल बतावै था, कोई इतना जब मेरे ती। हाँ। अर कहता भाई, कदे किते बाहर चला जावे, बुआ का भात आ रहा चालणा। भाई माँ, तू चिंता ना करे, इसी है बुआ तेरी, इसी है मेरी। भाई, टाइम तै आ जियो, कदे बाट दिखाओ जो मन्नै एड्डी ठा ठा के। ए बुआ, तू चिंता ना करे, 8 बजे आ लेंगे, ठीक सै, इतना तो आधे सुत्ते उठेंगे। अर मैं तो न्यू सोचूं थी, इब आई हुई, मैं तो भात आला और करगी काम, भात भी न्योंदगी अर नैना नै भी ले जांगी। उड़ै सारे जिक्रे करण लाग गए थे, अक छोरी नै ना ल्यांदी, ब्याह मांड राख्या। सही है बुआ, ले जा, एक छोरी है, यो भी बोझ उतर जाएगा सिर पै तै, ब्याह थ्या के ना फिर आवे। और भाई, मेरे भी सिर तै भार उतर जाएगा, ब्याह थ्या के ना अपणा होंगी ने फराम, फेर मेरा के रह जाएगा? कदे थारे धोरै दो टूक खाए, कदे भाई धोरै, कदे देवर जेठां धोरै। ए बुआ, किसी बावली बात करे है, तेरे ती ना है के? ठीक सै, तेरे ती तो पहली भी कहा करदे, नैना याड़ै रहण लाग री बुआ, तू भी रहण लाग जा, पर तू तो मानी कोनी, तन्नै घर कोनी छोड़्या गया तेरे पै। बेटा, के करूँ, घर छूटै कोनी। न्यू कह देंगे, म्हारा भाई तो मर गया अर वा भी उड़ै जाके बैठगी। कोई ना बेटा संदीप, उड़ै बात करांगे, बात ही आओगे जब। बुआ, बस आ गई है, डगर जा। और आजा बेटी, आजा तावळी सी। ठीक सै बेटा, हाँ? ठीक है बुआ। और बखत तै पहुंच जाइयो रे। नैना, मैं तन्नै बोलण लाग रही, समझ में कोनी आंदी के तेरै? थम ना आओ मेरी समझ में, जब मैं थारे तै कहूँ हूँ, तो मैं क्यों समझूं किसे की? मेरी बात सुण ले, आकड़न की कोई जरूरत ना है, बता दी है तेरे ती। इब तू तो छोरे नै भूल जा और उसनै कह दिए, तन्नै भूल जाएगा। मैं ना मन्नै मेरा घर बसा लेण दे। मन्नै ना बसाणा घर, जै घर बसाऊंगी ना तो परती गेल बसाऊंगी और किसे गेल ना बसाऊं। तेरा उडपा मारूंगी, बहुत होली सै, कदे तन्नै बणा दूं दादी गाम की, समझ में आगी? बहुत बोलण लागी है तू, बाहर किसे नै बेरा लागेगा, के कहेंगे? तेरा बाप की नाक कटवा दे तू, बेशरम है। मैं बेशरम होगी? बेशरम तो थम हो जो मेरी ना सुणते। तेरा जान तै मार दूंगी, घर तै बाहर पां टेकी है तू, सुणगी ना? जाइए तू। मैं तो घर तै बाहर नहीं जाऊंगी। तू जाके देखिए ना, तेरे पंजा ना काटूं तो, तन्नै जान तै मार दूंगी। देख ले तू, तेरे बाप दादा की इज्जत का बट्टा लगावै है, शर्म कर ले किमे माड़ी मोटी। तेरा बाप बट्टा लागे ना इज्जत का, तो बेशक 100 बार लागो, मन्नै मतलब ना है, उससे गेल रहूंगी। और तू के मन्नै मारेगी? ले, तन्नै मार। ना, ना। मैं उसके खातर कुछ भी कर सकूं हूँ। ना, ना। छोड़ दे मन्नै। मेरा गला, हाँ। मर जा मेरे लेखे। ना, ना। छोड़ दे बेटी। तो मेरी ना सुणते। मन्नै वो प्यारा है, मन्नै उससे गेल ब्याह करना है। और जो भी म्हारे रास्ते में आओगा ना, मैं सबनै खत्म कर दूंगी। प्रतीक, प्रतीक। अरे, क्या हो गया? क्या हो गया? इब ना, तू जल्दी चाल कोर्ट में, मैं तेरे खातर सब कुछ छोड़ आई, ब्याह करांगे आपां दोनों। अरे तो यार फिर करांगे, इतनी तावळ क्यों करे है? तावळ तो साची है, अर तू भी तो चाहवै था कि आपां जल्दी सी ब्याह कर लेवै। तन्नै बेरा है, जो अपणे बीच में सब तै बड्डी दरार थी ना, आज मन्नै वा दूर कर दी। इब अपणे बीच में कोई भी नहीं आवै, अर जे कोई आया ना, मैं उन्हें भी दूर कर दूंगी। दरार? किसी दरार? के बोल रहा तू? साफ साफ बता यार। दरार? दरार तो अपने दोनों के बीच में मेरी माँ बन रही थी, पर तन्ने बेरा है, आज मन्ने तेरे खातर मेरी माँ भी मार दी। इब अपने बीच में कोई भी नहीं आ सकता, सिर्फ प्रतीक और नैना। अपनी तो एक अलग ही दुनिया बसेगी। अरे ओ बावळ बुद्धि, यो के करया तन्ने? माँ ने मारया करे कोई? तो फिर क्या हो गया? तन्ने कही थी ना कि तू मेरे ते धोखा दे देगी, और मन्ने के कही थी तेरे ते कि मैं तेरे ते वादा करूँ हूँ, तन्ने कदे भी ना छोड़ूं, तेरे गेल ब्याह। पागल हो रही है के तू? प्रतीक, मन्ने मेरा वादा पूरा करया है। मन्ने या चीज साबित करी है कि मैं तेरे ते कितना प्यार करूँ हूँ, पागल नहीं। अरे ओ प्यार की वाड़ी, जै तन्ने काल ने और कोई मिल गया और तू मेरे ते घणा उसते प्यार करण लागी, तो तू मन्ने ही मार दे, इसका मतलब? जै तन्ने तेरी माँ ए मार दी तो? प्रतीक, किसी बात करे तू? तेरे खातर मन्ने मेरी माँ मारी है। अरे न्यू तो मैं कहूँ हूँ, माँ ने भी कोई मारया करे के? जब तू जामण आली की नहीं हुई, तो मेरी क्या होगी? तू ए तो है मेरे खातर सब कुछ। मैं तेरी जान हूँ ना। और चाल ना कोर्ट में ब्याह करेंगे, तू क्या आड़े कहना कुहाण कर रहा है? तू जान थी मेरी, पर तन्ने यो काम करके ना और सब कुछ खत्म कर दिया। आज तो मन्ने तेरे ते कोई मतलब कोनी, तन्ने जाणा हो जा, मेरा पैंडा छोड़ बस। प्रतीक, मेरी बात तो सुन ले, मन्ने तेरे खातर मेरी माँ भी मार दी। तू न्यूए तो चाहवे था कि अपन दोनों ब्याह करें, मन्ने अपना वादा पूरा करया है। प्रतीक, एक बारी मेरी सुन तो ले, मैं कित जाऊंगी? प्रतीक। हाँ भाई, के कांड करके आ रहे हो? हैं? कुछ भी नहीं। किमें नहीं? तो इतना बड़ा कांड करया घर ने, अपनी माँ ने मारया और फिर न्यू कह किमें नहीं करया मैंने। हैं? जिनने तू पाली पड़ोसी इतनी बड़ी करी, तो उनने की कोनी हुई तो किसकी होगी आगे? तेरे बरगी छोरी ना, न्यूए जिंदगी भर न्यूए रोएगी, न्यूए ठोकर खा के करेगी थम। साहब, मेरे ते गलती होगी। गलती थोड़ी हो जाए यार, अब तू जा जेल में, तन्ने उड़े पता चलेगा के होया है के नहीं। ठीक है, चलो, वो भी मैं सजा की हकदार हूँ। भगवान मेरे जैसी छोरी किसे ने ना देवे। इब रोण तै के हो इतना, पहले सोचते इन चीजां में। चलो इब।